AKS Music Manchol. ए देवर जी का भले भौजी रुका हम भैया के फोन अरे करते भैया के मुंह मारो एहिजा दुखाता रउआ भैया में लागल बानी देखी ना गुड्डू डॉक्टर केने बाने अरे कहल का चाहता रू पटन से बोएता बोलाई दो न चेकअप करवाई दो न जेकसन लगवाई दो न हो ए देवरू भैया के तोहरा कोइल हो कमोइया भैया कुछ लगाई दो न हो दीवानू भैया की तुहरा कोइल हाँ कमैया भैया कुछ लगाई दो न हो। ठीक बा बुला देतनी तब तक सेव खइबू ना संतरा खइबू ना केरा खइबू अरे नाजी रउआ के खाली मजाक के सुझता अरे तो बताओ ना का खइबू पनीर पकौड़ा अच्छा टनियो ले आ दे तनकी अच्छा ले आती है। अरे पति चालू कर गोलंबर से जाकर पनीर पकौड़ा ले आओ और सॉस मत भुलाई है। हेलो भैया हाँ बोला। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बड़ी यार बा यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बड़ी यार बा खिलावा न ले ले आवाई भैया नया समाचार बा सुन वाले ले आई होए भैया नया समाचार बा। अरे तो लेट मत कर सदर अस्पताल लेके चल हम फ्लाइट धके आवतनी। आवो भैया बधाई हो बेटा हुआ। ए बाबूजी माई रे भौजी के लइका भइल बा जय हो बरहम बाबा रउरा हमर मनोकामना पूरा कर दे आय हाय हाय अरे चल रे मेहमान आ जाए चल बधाई गाने चलो रे ये राजा बेटा हुआ है अपन सौवा दिए जीजा जी आवो आवो अरे धूल उड़ा देला लोग जुड़वा देव जा। अरे सखी हई देखो ना जीजा जी कितना कंजूस बाड़े हई भतीजा भइल बा आ लुटावत लेमचूस बाड़े एक कट्ठा लिख दी का बौरा गइलो। बताब ऐसे सूखा सुखी होखेला चोर हवे रे छोटकी चोर हवे बबुआ के चाचा चोर हवे रे छोटकी को बहू खियावस ना मिठाइया उ दिल के कमजोर बड़ी हवे मंगा दे ए मनीष जी तनी मीठा में रसगुल्ला लेके आवता। नमकीन में सिंघाड़ा चली धौरी महाराज अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छता बापा डेक लगावा दीजिए जाजी हमरा बबुआ के बरही मना दीजिए जाजी अरे बरही तो ऐसा में नाइट की पूरा जिला जवार देखी फोन कर रे सुजीत मीडिया अरविंद बाबा सबके बुलाओ अभ्यास तनी पवार क्या बता। बबुआ के मौसी खूब लगावावो चांदी पनु रानी के तेल जतवावो अरे यो गोरेली सौरी के दुआरियानु हो जियो ब्यास छलकत जा अरे यो गोरेली सौरी के दुआरिया की अन धन खूब लुटावो देखी जीजा जी ज्यादा नइखे बोलत अपना के देखी ना पहले का अंगना में ताहर हिलेला कमर लवंडा नियन अंगना में एही से बारो बांडा जी तोहर बाटे ये फांडा जी कम छाओ ढिना चल लवंडा नियन अंगना में तू ना मालिका शेरावत ना चलू। हमर बाबूजी बन गए बबुआ के दादा माई हमर बनल बिया बबुआ के दादा
बाड़ू तू कुछ बोला। हाँ हाँ तू कुछ करहाओ दीदी। हमारा बुझाता बबुआ जीएम होई है नारे दीदिया डीएम होई है रे। तू ही गाओ रे दीदिया हिंद के सिताराई तो सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। दीदिया हिंद के सिताराई ता सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। उ सब तो ठीक बा, लेकिन ए साली जी भतीजवा के का नाम रखाई? विनोद। ना ना कमलेश। आई हम आरू धन है भौजाई। ए अखिलेश भैया 27 के तैयारी करो, लइका 27 में पड़ल बा।